एक ठो फिनाइल दे तो। हाँ, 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 दे। कतका? 30 रुपये। अरे बाप रे। चलो। हाँ। एक ठो झिल्ली दे तो। हाँ। ये काय सारी सामान बेचथस? वापस कर एला। बेचाय सामान ह, वापस नहीं होय, चल ओती रख। कैसे वापस नहीं होही? कर वापस एला। खराब सामान लेहूँ मैं। स्पारी में का होथे? खाए पिए के सामान हे, स्पारी होथे त अब आदमी मर जाथे। अरे तो मरे के ते हे, स्पारी होही त काय होही? ये कैसे वो अमृत बन जाही का? मीठा बन जाही का हे? चल, नहीं होय वापस, ले जा। कैसे वापस नहीं होही? वापस कर एला। नहीं होय वापस, कर हे ना। देख सियान आदमी हे, मैं मार पीट दूँ ना, दादी मन देखने वाला। अब वापस होही, पैसा नहीं मिला, जा। ये स्पारी हो गया, काम नहीं करे, कहा सकते हैं? नहीं करे। ओ, एला चल पी के देख, मत दहा कर पैसा ला। चल पी। अरे 10 हजार में कानी पावा तू यार मैं। हाय, काची बता रहे मैं एक्सपायरी डेट रखा, जब खराब नहीं होय त। देख ना सियान आदमी, मोर दिमाग खराब मत कर, बता देथंव मैं, मार पीट तक नहीं सकत मैं तोला। तैं मार नहीं सकत, मैं तो मार सकत हूँ तोला। मारा तो यार। हाँ। साला किराना दुकान वाले मन कब ले बाउंसर रखे लगे। हाँ।